तनी एगो ऐसा ही एगो लड़का के प्रेम हो गइल बा लड़की से ना मुर्गी से भई रहे लड़कवा अंडा बेचत रहे लड़का के प्रेम भइल बा देखी न चाचा जी प्रेम लागे में देरी होला तो छूटहू में देरी होला बचपन के चिट्ठी लिखल 5वा क्लास के चिट्ठी लिखले बा लड़का डरे नहीं खे दे आ कि जहां लड़किया के हाथ में देनी का जन हमरा प्रति एकरा मन में प्रेम बा कि ना आ कहीं चिट्ठी दिले जे के अपना भैयावा के दे देलस तो धो के दूह दिहन सुन लोग उ डरे दे तो नहीं के चिट्ठी 5वा क्लास के चिट्ठी लिखल लड़की इंटर में चल गइल बियाह शादी हो जाता ओकर बालो बच्चा हो जाता तले एकरा चिट्ठी के दिया का खा गइल पहिले के प्यार उरल सकी प्रेम जल्दी लागी ना या लाग जाई तो छुट्टी नहीं इतिहास लिखा जात रलो आ ये बेरा के प्रेम बाटे कि साँझी कान भेंट भइल बाटे तले सुबेर ले मय हो गइल साँझी कान भेंट भइल बाटे अब चिट्ठी लियन देन हो गइल फोन नंबर लिया गइल दिया गइल तो देखी ना राती खानू रजाई में कुहू कतिए त जाके खोप के टोपी तक ई फोन पर कहत कि हेलो हेलो खइलू हो तो उ कहत रे कि हमरा का भूख लागत रउआ से चले ना बोती आइले तले हम खाइले का अब भोले 3 थरिया पेन के सुता ओ सही एगो लड़का के लड़की से प्रेम भइल बा आ लड़कवा इंतजार करत आ लड़किया के बियाह शादी के दिन बाद धराई वाला बा आवती आवने से देखा रोले रे रौरा काहे रवतन ई तो हई रोलस ये तो हम रोनी हो हम तो रौरा के देख के रोए लगनी काहे रे काहे हां काहे काहे ई चलिए न जाई हां आई 2 कट्ठा मुरई बोले बन के उखाड़ी अब बैगानवा के तुरी ई कोमल मामा के जिम्मे लगा दो तू मुरई उखाड़े के फेर में बाड़ो मुरई उखाड़े के फेर में बाड़ो इनकर घरवा को जेसीबी बिया तू थोनवो न मैं कबार कर होता काहे रोता रे बोल हेने बोल बोल मुहेल बोल काहे रोता रे बोल कोनो कुकुर चिहटलस ना कोनो बेग छीनलस ना तो भैंसा चिहटल रहो ना तो रे कोनो मारे पड़ ना का मैदान लगा रहल ओहू में लोग ढेरा चला ओहू में डर लग जा काहे रोता रू बोल ए जान हम का कही ए जान बोला जाने हम का कही बोला मुंह से कैसे कही कह मुंह से कह हमरा से कुछ कहल नहीं के जा नहीं के ए जान बोला अब हमरा के भुला जाई भुला जाए कि लेके ढुला जाए ए जान हमार शादी तय हो गइल बा हां ए लिए शादी के कार्ड बा अए ई तोरा शादी के कार्ड हो के तोरा दादी के कार्ड हो ले जाके बाबा के दे शादी में आएम नु तो पूरी बूंदिया जरूर खा के जाएं खाली पूरी बनी आलू दम के बना दे दे पूछी का है जब हम गला में माला डालेम नु दूल्हा के गला में हाँ तो हम सोचें कि रौरे गले में माला अच्छा शादी में यहाँ के पूरी बुनिया के नाम कहाँ लिया बाबा ना कामना जोग में पूरी बुनिया के नाम लिया कहते शादी में आके पूरी बुनिया खा मेरे शादी होता कि श्राद्ध होता तोरा घर सादा खाना के व्यवस्था हुई रहो हाँ स्मृति कुमारी स्वीटी ब्यूटी चिरंजीवी ते गलावा बाबा तिलक के दिन रखल बाटे 8-9 बारात तो बड़ा दूर चल गइल बा आ तो घींच लिए लगे चश्मा हमर कहां बारे देखिए चश्मा तो गाड़ी में छूट गइल बा तिलक के डेट का बरात ना तिलक के 4-9 बा हां आ 9-9 के कर बारात बा हां उहे भाव लागता घेर क्या वो
काहे के देले हो मुंह के नु जुगाड़ देले बड़े मुंह के नु एके बरो चक्कर में कहत रे प्यार कइले हमरा से आ शादी करते रे दूसरा से आ हमरा के जरावे खातिर ते शादी के काट देले बड़े हैं तोर गलत काम बा अरे 5 तारीख के तिलक बा 5 तारीख के तिलक बा 9 के मंगिया भर जाए अरे 5 तारीख के तिलक बा 5 तारीख के तिलक बा 9 के मंगिया भर जाए ई कार्ड त यही से दिहलू ई कार्ड त यही से दिहलू हा की हार्ट अटैक से मर जाए ई कार्ड त यही से दिहलू हा की हार्ट अटैक से मर जाए लइका कहता का नौगा हरुआ पैसा देने हरू बड़ा रहुआ खुश बने पैसा देके का नाम पड़ला रहू गुड्डू अब बताइए है रुपया हम का करें का जेकरा खातिर कमात रहनी हम हाँ उहे हमरा के छोड़ के जाता है रुपया का होई अरे का होई का होई अरे पतल गिलास की नहीं 2-4 गो डोम ओम के खियावल जाई अरे बुनिया में छना दीपक गुप्ता जी हजारों हजार रुपया दिले मैंने मर जम तो पतल गिलास की नहीं ना तब ओकरा बाद तू लोग कहाँ जाइबो ए घरी ब्यास ढेर ऊपर बोल बड़ा सा हितावा तो देख लिए 250 रुपया से बेसी रेट नहीं कौन सा झोल होइए लोग लइका कहता दिलवा में आग लगा दी हलू उठत धुआं ना लहर बा तोहरा मीठी बोलिया में तो बुझात घोराइल जहरवा तोहरा मीठी बोलिया में तो बुझात घोराइल जहरवा जोरे सिउटिया हम तो बर्बाद हो गईनी हो हम तो बर्बाद हो गईनी हो जिंदगी तोहरो संवर जाई ई कार्ड त यही से दिहलू हा ई कार्ड त यही से दिहलू हा की हार्ट अटैक से मर जाई ई कार्ड त यही से दिहलू हा की हार्ट अटैक से मर जाई सुनी सुनी भगवान जन बिहार
बड़ी चाव से तू घींचो तारो लाइव नहीं खानू चलाओ ना तुम्हार मौगी ने लाइव देखो तो कल गोइला के बाद लागी हिसाब करे कोई की का हो लागी सर यार कोई की का हो ओकनी में हीरा झरता धइले रहता रह हमरा में का पिलुआ पर गइल बा हमर हिसाबे करा दे मर दे अरे सामाजिक कहिया का में आई है हम जानत नहीं तोरा में दोष नहीं है एकरा नसीबे में हम खराब लेके आई कमल मामा तोहरा में कोनो दोष न बा अरे बिगड़ल हमरो नसीब बा अरे जानलू दीवाना तोहार मिलल बहुत गरीब बा जानलू दीवाना तोहार मिलल बहुत गरीब बा सुनो रुपये के से जे पसुती हा तू रुपये के से जे पसुती हा तू गहना से देहिया भर जाई ई काटत ऐसे दिहलू हा ई काटत ऐसे दिहलू हा कि हाथ तक से मर जाई ई काटत ऐसे दिहलू हा कि हाथ ई काटत ऐसे दिहलू हा कि हाथ तक से मर जाए समय कम बा छंद मत बजाओ अंतिम अंतर बोल के बन करो होने दो लइका अंत में कहता क्या कहता ना रोकम ते जो यो जो तेरा पहुंच तोहरा के नहीं रोकब हो अब चाचारू तो जाना हो तोहरा बिना अब जीली है राइटर जे के दीवाना हो तोहरा बिना तो जीली है राइटर जे के दीवाना हो रे सिउटिया रे चौहान के लागल ठोकर बा चौहान के लागल ठोकर बा देखी ना तोहरो परछाई ई काटत ऐसे दिहलू हा ई काटत ऐसे दिहलू हा कि हाथ तक से मर जाए ई काटत ऐसे दिहलू हा कि हाथ तक से मर जाई ई काटत ऐसे दिहलू हा कि हाथ तक से मर जाई ई काटत ऐसे